देखो हो तोरो त्योहार के दिन जीव एकदम फतरे में पड़ल ताटे एगो मर्दन का सिंगार का तीज आ गई आ जाए तो नैहर देखला ही नहीं की आ ससुरा कुल रीति रिवाज देख लिया ने आ चल तनी एकदम सोरहो सिंगार सजा ले और करे रोज मंगी भरवा के रही भरवा ले आ का तैयार हो तनी काजी दीदी चुप रह तोरी भाई का फोन है चुप रह बोल हेलो गोला जी हाँ आज तक आशीर्वाद देवे कर ना कि ना बुझाई कि छुट्टी के घरे आज तीज के रही बाटे हर साल आउत रहनी साल आपके पैसे रुपये ढेर न हो गई बाटे परिवार से बढ़ के अब भूलवाई मत कि केला सेवाई बा कि नहीं मैंने अपना रह ना आई हम कभी उम्मीद ना रख रही कि अपना रह तीज के त्योहार में नहीं बड़कियो दीदी भूखल बानी छोटकियो भूखल बे सबे भूखल बाटे हां शाम की वीडियो कॉलिंग कर ठीक बा काजी दीदी काजी को वीडियो कॉल करने चल जाए इनके मन ना लगे आए छोटो सिंगार कलो फूल सिंगार का पहिनी सिंगार का फूल है फूल पहले के बाद सिंगार के फूल है ढेर को ये का है के बाद जाना ताटे यही से आ कहते न कि जान तरू ई कुल भूखला से न पति के और दुआई बहुत ढेर दिन तक ले रहेला यही से कुल भूखल जाला आ उसे देखे लो कि सोरहो सिंगार कइल जाला करवा चौथ भइल तीज भइल जुतिया भइल फूल लगावा हमने तो नहीं लगाते हां सिंगार कर आ जा तनी दीदी के मुंह देखो तनी गोड़ ओड़ का रवाले बाड़ी कि नहीं होइले बाड़ी कि का कइले बाड़ी ऊ ता औरी हई लंगे ले जली तो थू थू क के बेचारी लगवाई नहीं तो ना लगवाई अरे सीसावा अल्लाह सुहर लोग तनी जी आ जाए बड़की दीदी को बुलाए ले जाओ इजे ना बोले हम होई जाए उनसे हम बोला थोड़ी पर तब सिंदूर तो छुटकी होई जा कर जाला ना खाई के पहले तनी देखी ना कितना गर्मी होता है ये ना तार भैया किन के दे के गइला हम जब हम ना रह तो ना आ पाई तो ये तू पहन लियो आ देख आपको मन के बना के किन के हाय त हमके बड़की दीदी खरीद के देले है त हम अच्छा दे छुटकी केहू तो देले बान केहू का त कामे आवता न चाहे बड़की दीदी द चाहे छोटकी दीदी द आई कहते न का जानी फलवा सजाओ तनी के नानी ये दीदी अरे फलवा सजा दे जी हमने के का जानता जी कि का होला का जी आप तो जानते बानी हमके तो पूछाऊ नहीं के पता अरे कुल हमके बड़की दीदी सिखाई ना पहले पहले न बानी जी यही से आए छुटकी पहले रह तो हम तो भूखल आनी न त ननद रही जे छिनार रही गरियामा जान कि का बताई के एकदम मन कन अथु हो जा देखा तो छोटको देखा तो घर लोग बतानी जी ठीक है तनी हम ढेर ना पहिना हम खाली न जानता नहीं का लगा ले तनी एक कर धनिया लगा ले लगा तो वो सिंगार सब कुछ करे के जन लो जगह छोटको आ जे रह आ दीदी के बाल में झाड़ देता नहीं आ नो पालिश से हाथ में रंग देता ठीक ना आ रंग के ले जाके पलंग में रख दियो ड्रेसिंग पर ठीक ना अब हम तैयार हो गए अरे लगा लो बढ़िया से बताओ कितना दीदी हमके मानी ना समझाओ तनी कि लगा हमके ढंग आवता रे को कब लगौले रहत हम अब हमेशा शहर में रहल बानी जाए तो लगौले बानी जाए अब हम का पहिन ली कुछ ना अब ठीक बाटे रख दे जा तनी हो देखी बड़की दीदी अपने से तो तैयार कब होनी ना जब ले हमनी का तैयार ना करेगे तब ले जय देखी छोटी बहन मजनी दीदी गोइनी हमी आ हम बड़की दीदी के तैयार करा दी चलो तनी अब बरिस त्योहार के दिन अब फोन ना कोई हमी खाली दिन रात कमैले अरे मर्दे ले सब कुछ बाटे मर्दे खातिर कोई नहीं आज हमार फोन नहीं की उठाव तनी हम का कमी भूखे में कमी कर देले बानी का अब तो उठवले बानी बोला तनी ऐसा ना कि हाँ तो बुझाइयो जाई हेलो गोड़ लगतनी जी
अक्का जी कहाँ अपन फोन रख दिल रहनी बताई तो रो तो हमारे जीवे डेरवा देतानी। हाँ आज न हो ना तैयार होत रहनी है बस बार जारे के बाटे गोड़ रंगे के बाटे। हाँ काहे ना रोई बताई तो बरिस रात दिन करतनी आज बरिस बरिस त्योहार के दिन रोज भोर ही फोन आ जाला आज फोन ना कोई हमी रौरे खातिर भूखल बानी तीज व्रत मर्दे खातिर ना भूखल जाला जी। ठीक बाटे वीडियो कॉल करब हाँ राती में ना जाता नहीं जाए अब कोला मनियों की तैयारी में लागल बानी जे का बनैनी है सेवई पूरी अच्छा सब्जी चली जी ठीक कहनी है निमन खाना बनैले बानी। अच्छा ठीक बाटे ना वो भूखल बाड़ी सो छोटकियों को भूख बौले बानी कने के सब बढ़िया है तो बाटे तू भूख रहा तो तीनों दिन भूखल बनी जा। हाँ गाँव में फोन कर रही ठीक बाटे तब दीदी कैसे बतियाओ तनी बोल बढ़िया आई का छोटकी ही हो ठीक बाड़ी सब दीदी गोड़ा होता अब ले बैठल बानी इना के तनी तैयार हो जाई फोन करम जरूर में दिन गोड़ा दिन हां अब ले तैयार नहीं थे भाई का करी मर्दे खातिर के व्रत भूखल बानी मर्दे ला पानी ना बती आई। अरे काहे नहीं का करे के बाप गोड़ो ना खाली रंगे के बाप बार झारे के बाटे तो हो गेल जते यार। हां हाइले ना लगाई तनी हां पीसा ले ई लगाउनी हां अरे खाली औरी लगा ले ना केतना लगैले बनी बार झार द खाली अब ये मम्मी देखी अरे मम्मी कहता नहीं देखता नहीं हम एबार कोनो बात नहीं के चा दीदी एक तो भूखल पियासल चामे के जिला में चल गई पियास लागल बाटे आ देखी ना है जो ना फारा किन के दिहनी देखी कैसा लागता ठीक लागता हां सुंदर लागता के दिहो गोड़ा देई अभी हम ना मजली दीदी से ये कहत रहनी कि देखी ना दीदी हरा किन कहां बड़ी उ तैयार हो गइल बड़ी अब तो तैयार हो गई नी जी तब का आई अब बेचारी आई है ना हमारा लगे आ कुछ करत हो खब फरवा लो सजावत हो खब का जाने हेनी करी गोड़वा चलो देखी ना दीदी हम पहले भूखल बनी हमके कुछ पता नहीं कि हम के जानत नहीं हम भूखले बनी गीत गावे के बचिला चिला के तो मैंने हमके सिखाई हथो रंग दिना कि रंगल बा ना हम रंगले बनी था रंग दे गीत तो याद कइले पड़ू ना ना जी तार भाई भाभी बिना व्रत कर ना जी केहू ना भूखेला ऐसे ना हम सीख ना लेले रहती बाकी कुछ देख हर त्योहार भूखे के चाही सुख शांति रहेला ठीक बा घर में काहे के बरकत हमके होला चिंता जी जब आप बटन ले बानी तो सिखावे खातिर हमके हवा था दी तो हम कहाँ भागल बानी सब छोड़ दी हम ना छोड़ो हम कही ना जी हम पहले बहुत डरात रहनी कहनी ना आखिर कैसन हमके दिया दिन मिली हम कैसन मरद लेकिन सबके बहुत निमन हमके मिल गई हम बहुत भगवान पर खुश रहना चल हमनियों के खुश बन जा ऐसे ही ढंग से रह जा अपन मिल मिला के रहल जा अलगा भइल कोनो टेथु ना आवे ठीक ना आदि बारह झाड़ दी आपको तो चली जा ठीक बा चल के अपन चदरिया पर निकलले बड़ू ना हां जी निकलले बानी अच्छा जुरे बना तो गर्मी बहुत बाटे हो कहते कितना गर्मी होता है और सुखाई बेरा का रोज दिन में कितना ठंडा मौसम रहेला हां आ ये बेरा लागत कि और गर्मी होता अब मझिली बतावा एको हाली ना आइल हियो काहे हमार पर बिरझल बेका अजी चल जा सबका गीत गवात है हो गइल निमा से जुरा बना दो का करते तब से जी दीदी फोन से बतियावत रहनी हां अरे अब हो गई तीवरवा के दिन ना बुझाला माने मर्दा ना देतो से तो खूब बरत करती जाना मर्द ले सब कुछ बाटे चल ये सिंदूर भरब चल जा हां मांग होई जे भरे ओइ जा भरता चल चली जी दीदी तब अले रे छोटकी तोरे मोबाइल आ पाए अजी एगो बात सुनी आई जा का गीत को याद कइले बन जा हम कहू ये कुछ सोचिए आ देखी बुरा ना तो मानो ढेरों में तेज बरत होला कमों में होला आज हमनी के घरे केहू नहीं खे आ सुना लास्ट वे केला बचल है सेव बेच के जात रहल त ठीक ना ठेला पर से एक दर्जन केला ले लेल बनिया एक दर्जन आ 1 किलो फटवे कौन लेनी हां का करब हो भूगल पियासल हमर नागरा जाए के मन नहीं खे कोनो बात नहीं खे बस हेमे रखे के चाही मन से
कोनो व्रत करो ना तो एथु हो जाई, सफल हो जाला, ठीक ना। जरूरी नहीं है कि फोटो ये रखी तबे देवी देवता एथु करी, ठीक ना। जाए दी देवी देवता तो मन अच्छा रहे तो सबके ध्यान दी आ हे भगवान हमनी के सेनूर सलामत रखी हो एकदम मर्द के अजुआई जे बड़ा जगह से बढ़िया से रह चल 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 तो अब तो खूब नाचब हम सोचे देवन चली चला बतानी हो। अरे बड़ा हमार कहने काहे ओ सब पियास से लाग गइल बा हो, समझे में नहीं आवत। चली हो ना तो नाचे में तो कुछ ना होई।